घोररूपे महारावे सर्वशत्रो भयंकरी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ओम सुरासुरार्चिते देवी सिद्धगंधर्वसेविते जाड्यपापहरे देवी त्राहि मां शरणागतम्। जटाजूटसमायुक्ते लोलजिह्वान्तकारिणि द्रुतबुद्धिकरे देवी त्राहि मां शरणागतम्। सौम्यक्रोधधरे रूपे चण्डरूपे नमोऽस्तुते सृष्टिरूपे नमस्तुभ्यं त्राहि मां शरणागतम्। जडानां जडतां हन्ति भक्तानां भक्तवत्सला मुडतां हर मे देवी त्राहि मां शरणागतम्। वं हुं हुं कामये देवी बलिहोमप्रिये नमः उग्रतारे नमो नित्यं त्राहि मां शरणागतम्। बुद्धिदेहिं यशो देहि कवित्वं देहि देहि मे मुढत्वं च हरेद देवी त्राहि मां शरणागतम्। इन्द्रादिविलसद्वन्द्ववन्दिते करुणामयि तारे ताराधिनाथास्ये त्राहि मां शरणागतम्। अष्टम्या च चतुर्दश्या नवम्यां यः पठेन्नर षण्मासे सिद्धिं वाप्नोति नात्र कार्या विचारणा। मोक्षार्थी लभते मोक्षं धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्या तर्कव्याकरणादिकम्। इदं स्तोत्रं पठेद्दस्यु सततं श्रद्धयान्विता तस्य शत्रुक्षयं याति महाप्रज्ञा प्रजायते। पीडायां वापि संग्रामे जाडये दाने तथा भये य इदं पठति स्तोत्रं शुभं तस्य न संशया। इति प्रणम्य स्तुत्वा च योनिमुद्रां प्रदर्शयेत। इति श्री नीलसरस्वती स्तोत्रं सम्पूर्णम्।